ए शिव, ए शिव। लाली लाली करे सा, लाली हे सिंगार, लाली हे ईसर राजा घोड़वा सवार। लाली लाली करे सा, लाली हे सिंगार, लाली लाली करे सा, लाली हे सिंगार, लाली हे ईसर राजा घोड़वा सवार, लाली हे ईसर राजा घोड़वा सवार, घोड़वा सवार राजा भैया वाला राजा, घोड़वा सवार राजा भैया वाला राजा। वाह! बोलो गौरी गौरा महाराज की जय। उड़ा ले रे बाबू गुलछर्रा। तैं तो एक आध हजार किताब ल छपवा लेते, पेटी झोला ल धरते, गांव गांव, मड़ई मड़ई में, शहर में जाके बेचते, उन तोर पेटा भरतिस। त तैं काबर खाव खाव चिल्लात हस? अरे काबर खाव खाव नहीं चिल्लाऊं, घर में आदत, घर में कोई आदमी नहीं है। मोला जाना खेत डहर, तुमन ल मैं चेता दूं तो मैं खेत डहर जाहूं कि तुमन ल खोजत हंव। भैया, तैं खेत जात हस गा? हाँ, खेत डहर जाहूं भाई। भैया, तैं खेत जात हस गा? महूं तोर संग में खेत जाहूं भैया। मोर संग में खेत जाबे? हाँ गा। अरे आज तक मोर संग में तोला खेत खार लेगे नहीं हों भाई, आज तोला खेत लेगे हंव गा। देख भैया, आज 25 साल के उमर ला केवल पढ़ई लिखई खेलई कूदई में बहा देंव भैया। ये धरती दाई के सेवा कैसे करथे मैं नहीं जानों गा। मैं तोर संग में खेत जाहूं भैया। अरे वो अतेक चिंता फिकर अभी मत कर भाई, मोला जाना अभी खेत डहर, अभी बीमारी झपा गे धान में। मोला कते में दवाई डालना है, कते में नहीं डालना है, कते में पानी डालना है, कते में, एला मोला देख के आना है बस। देख भैया, कतेक दिन ले तुमन मोला पढ़ा लिखा के लइका लोग बर दूध पिया बर पाल पोस के रखहू गा। भाई, ते दूध पिया के रह भाई, जब तक मैं जिंदा हूँ तब तक ते मोर बर दूध पिया रहिबे शिव भाई, तोला मैं कहीं जगह नहीं लेगंव भाई। देख भैया, काल परन दिन तुमन आँखी ला मूंद दुहू गा, तुंहर भार भरोसा मोर मुड़ी में आ जाही, मैं कहीं ला नहीं जानों, मैं का करहूँ भैया, मैं तोर संग में खेत जाहूँ भैया। अरे सियान के रहत ले तोला भार नहीं भैया, घर चलाना, परिवार चलाना, मोला भार, ते काबर अतेक चिंता फिकर करत हस? तुमन घर में रहो, मैं खेत डहर देख के आत हूँ। ते मोला खेत नहीं लेगस ना? नहीं लेगंव। मैं भौजी ल पूछ के आहूँ, फिर तोर संग में खेत जाहूँ। तोर भौजी ल पूछहूँ, जा तोर भौजी ल पूछ ले, लेकिन खेत तो लेगंव घलो नहीं। हाँ, मैं पूछ लेथों। जा पूछ ले। ए भौजी। काय बाबू? भौजी, मैं भैया सन खेत जात हों। तोर भैया तोला खेत लेगथे? हाँ। ते घर में बाबू, मैं तोर भैया सन खेत जात हों। तो मैं हा पूछ के आ गेंव तब। ऐ, ले नी मैं खड़े पूछत हों। हाँ, ले जाओ, दोनों झन कबड्डी खेलिहो। कैसे गणेश महाराज? हाँ, मैं गणेश महाराज हूँ। मोर बर कुर्सी मड़ा दव, वो मोर सुंदर बैठार दव, बने आरती पूजा कर दव, ए मस्त आशीर्वाद दूं, ताहन लेके तरिया म ठंडा कर दूं। अरे का बात हे तेन ला गोठिया? बाबू आज तक घाम के रप नहीं देखे, बाबू तोर साथे खेत लेगत हे सु। भाई मैं खेत लेगत हूँ। अरे आज तक वो लइका ल मैं घर के बुता नहीं दे, मैं खेत लेगे हूँ। मैं कहेंव शिव भाई, तुमन घर में रहो भाई, एक मैं धनहा डोली डालत देख के आवत हूँ, ऐसे कहे हूँ। तो का कथे, भैया, 25-30 साल के उमर पढ़े लिखे म पहा देंव भैया, ये धरती माता के सेवा ल कैसे करथे, ओकर बारे में जानकारी नहीं है, तोर सन खेत जाहूँ कथे। मैं कहेंव नहीं लेगंव बाबू, ऐसे कहे हूँ। तो का कथे, ते नहीं लेगबे तो हम भौजी से पूछ के आबो, फिर हम तोर सन खेत जाबो। तोला पूछे बर आए अतके जब आते। ये दे, इहीच बात हे भौजी। अच्छा, सब लग मोरे बात फैल गे बाबू। था। सोनबती। हाँ। तैं घर के सियान होथस, घर के लइका मन ला बगोड़ के ते घर में लगतेस। आज ये घर में देखथंव, आज सियान के पता ना लइका के पता। आज दूसरा के छोटे छोटे बच्चा मन हमर घर के दरवाजा में खेलत हे, लेकिन हमर घर के बच्चा काकर घर के दरवाजा में खेलत होही? बहू कहाँ गे? ओ घर में घर लिपत हवे। घर लिपत हे? हाँ। अउ हमर चंपा बेटी कहाँ गे? ओ गली डहर मातर देखे बर गे। वाह भाई वाह, गली डहर मातर देखे गे। आज मोर हीरा जैसे लइका, मोर आँखी के पुतरी नजर के सामने मोर लइका रखथंव मैं। आज तक से ड्यूटी के नीचे उतारे हंव, ते लइका देखे ला घूमे फिरे भेज देस। अरे घूमे फिरे के शौक रिहिस लइका के। अरे महतारी जाते घुमा फिरा के लइका ला ले आतेस। हालांकि ओकर बाप महतारी मन वो लइका ला पैदा करे सोनबती, लेकिन अपन बाप महतारी वो लइका नहीं जाने। तोला हमला जानथे, कोनो मेर ले दौड़त आही बड़ी माँ की तोर कोरा में, बड़े बाबू की मोर कोरा में रहिथे। आज हमर शरीर के सारी दुख बिसरा जथे, ते लइका ल अकेला घूमे फिरे भेज देस। यहाँ 10-11 बज जथे, तो कतके बेर लइका खेल के आही, कतके बेर स्कूल डहर जाही। तभी जा, वो लइका ल बला के ला, सुग्घर नहवा दे, खोरवा दे, खवा दे, पिया दे, अउ पट्टी किताब ल धरा के स्कूल डहर पढ़े बर भेज। पढ़े में राख ध्यान, मैं जात हूँ खेत, खाना पका के रखबे। हाँ। भौजी। का बाबू? मैं भैया सन खेत जात हूँ भौजी, अउ मोर बर ना भौजी, चीला रोटी रांध के रखबे भौजी। हाँ बाबू, जल्दी से आहू, तोर भैया जट कटकटा सन हवे, रात अउ दिन खेत परान ल देथे दाई। हाँ, मैं कटकटा सन, ये फटफटिया सन हवे। दिन भर खेत में परान ल देथंव, खाए पिए के समय नहीं जाने होगा। ले त जल्दी से आहू। तैं खाना पका के रख, अब हम दोनों भाई जात हन खेत डहर। हाँ। जय श्री भाई। चल भैया। चला जल्दी आवो। हाँ शिव भाई। अभी हमर खेत अउ कतेक दूरिहा में हे गा? हमर खेत हे? हाँ। अभी तो आधा किलोमीटर, 1 किलोमीटर बाकी हे। अइसे ना भैया, ये धरती दाई के सेवा कइसे करथे, हमर किसानी के बारे में एक आध कनिक महूँ ला जानकारी देतेस भैया, तोर मुड़ के बोझा ला एक आध कनिक मैं हल्का करतेंव भैया। शिव भाई। हाँ भैया। ते हमर किसानी के बारे में फेर पूछ देस शिव भाई। हाँ गा। अब पूछत हस त कुछ बात ला बतात हँव भाई। हाँ भैया। ये जेठ के महीना लगथे मोर भाई। हाँ भैया। अउ हमर किसान के काश्तकारी के दिन ह लग जथे। लग जथे गा। घुरवा के खातू हम गाड़ा बिला म जोर के लेके खेत में फेंकथन भाई। फेंकथन भैया। खेत के कांटा खूंटी ला बिनथन। बिनथन गा। आषाढ़ के महीना लग गे भाई, पानी बरस दिस, खांद में नांगर, हाथ में जुताई धरे खेत में हल चलाय बर जाथन भाई। धान बोथन भैया। धान बोथन भैया। सावन के महीना लग गे, डोली धान सुंदर बाढ़े, डोली में पानी भरे, ओला बियासी, निंदाई, कोड़ाई, चलाई कथन भैया। सही बात हे भैया। ये हमर बहिनी मन दिन भर बर बासी धरे खेत में जाथे भाई। जाए रहिथे गा। अउ दिन भर धरथे। बात हे भैया। चमकथे बिजली, गरजथे बादल, बरसथे पानी, दिन भर खुमरी कमरा ओढ़ के ये धरती माता के सेवा ल करथन भैया। सही बात हे भैया। ये हमर बहिनी मन दिन भर करमा, ददरिया, सुआ पड़ के खार में गावत हे भाई। गावत रहिथे गा। खार हरा भरा रहिथे भाई। सही बात हे भैया। अरे इतना आनंद, इतना आनंद, इतना खुशी लगथे भाई, आनंद हे मत पूछ भाई। अतेक हमला आनंद लगथे भाई। ए हमर किसानी भाई। सही बात हे भैया, एकरे सेती कथे भैया, झन रोबे रे किसान बइठे माची मा, अगाध धरती माटी मा। सही बात हे भैया, एकरे सेती हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कथे भैया, खेती अपन सेती कथे भैया। अउ शिव भाई। हाँ भैया। ये हमर धरती के हथियार का जानथस? रापा या कुदारी भैया। सही बात बोले शिव भाई, ये रापा कुदारी बिना ये धरती माता के सेवा नहीं कर सकन शिव भाई। नहीं हो सके भैया। एकरे सेती का कथे शिव भाई? का कथे भैया? धर ले रापा अउ कुदारी गा किसान। शिव भाई। हाँ भैया। ये हमर धरती के हथियार हे मोर भाई। हव गा, धर ले रापा अउ कुदारी गा किसान। आज डिपरा ला खन के डबरा पाट गे, आज डिपरा ला खन के डबरा पाट गे। खुशी रह बाबू। खुशी रहा, खुशी रहा। खुशी रह बाबू। खुशी रहा। अरे कोंदा, ये कोन हरे? अच्छा, तुंहर घर के बहू ए, नवा बना के लाएस तेन? कस रे कोंदा, नवा बना के ला हस, बने बिचारी नवा नवा आय हे, 2-4 महीना, 6 महीना घर में रहन देतेस, खेत ला ले हस। चल जा घर ले, बासी खाए के बेरा हो गे हे। अंगाकर रोटी बनाय ल कहिबे ओला। हव, हव। हाँ, अच्छा, बहू रोटी नहीं खाय? हो, तहूँ नी समझस गा। ओला रोटी बनाय नी आय कहत गा। हाँ, कोंदा? त तोला बनाय ल आथे ना? हाँ? हाँ, दे। तावा म ठोक डरिस। अइसे, त ओला बना ले त देवारी बर तो अभी नहीं रांधे हो। हाँ? दूसरा दूसरा घर ले मांग मांग के अपन खाय हो, है नी? काबर तोर आदत हे वइसे नहीं ला। फरद हम कइसे नहीं होगा? हाँ, परन दिन उहाँ गिस त यहाँ का शीतल चोरा के ला ले। चल जा ना। एकर मारे ना कहीं नहीं बाचे। भैया, हाँ। ओ बहू ल झउहा म बइठ कथे का गा? ओहो, तहूँ नी समझे गा। बोहा कहत गा। अच्छा। वाह। एकरा ढकेला ते लगा। तुमन पछवा जा, बहू लगवान दे। नानचन हे, ठेमना गतर के ओकर रिस ल देख ले, आगी लगाथे। आदमी नानचन अउ रापा के बेंट ल देखबे त मार बड़े जान। कोंदा, अरे लेग रे। ओकर रिस ले कर धर के झूमी दामी। वाह रे, बिचारा बर तरमीर तरमीर करत हस। भिड़ही अउ मरिक मन नहीं तोर तरमरी होती। ए शिव भाई। हाँ भैया। ये दे हमर खेत के चक में प्लाट में आ ये हमर खेत हरे गा? हाँ भाई, 10 एकड़ जमीन हमर इकर हे। हाँ। अउ 2 एकड़ जमीन हे तरिया खाल्हे में वो भाई। अइसे ना भैया, लेकिन ये साल के हमर धान ह बढ़िया दिखत हे गा। अरे सब जगह के धान बढ़िया हे साल। का हे भैया, पउर साल के हमर धान ह ले दे के 10 गाड़ा होय रहिस हे। बीमारी पानी कारण। बीमारी झपा गे रहिस हे। अब मोला तो अइसे लगत हे गा, हाँ। ये साल के हमर धान ह ना कम से कम 20 गाड़ा होही गा। अरे तब मेहनत करे भगवान जरूर फल देथे शिव भाई। भैया, हाँ। ये साल हमर धान कहूँ जादा होही ना, तब? कहीं न कहीं चिन्हा लेबो गा। हाँ। तब भाई तो कहता, चिन्हा लेवानी वासे से वोटे चालू होगे। शिव भाई, ते कथे धान जादा होही कहीं के चिन्हा लेबे त शिव भाई। हव गा। आज मोर एक झन भरत जइसे भाई हस भाई। अरे तोर खुशी से मोला का खुशी भाई, तोर खुशी ल मैं पूरा करूँ शिव भाई। अइसे ला। हाँ भाई। भैया! का होगे भाई? मोला जोर से भूख लगत गा। जोर से भूख लगत हे? हाँ। एक बैग में तोला के खेत खार नहीं लेगे रे बाबू कहिके। अइसने आगे बेकर खाए पिए। अब आते बराबर एमन के खेलत भूख लगत भैया कहिके बइठ गे। अइसे काम कर, तोला भूख लगत ना, तैं जा घर, तोर भौजी हवे घर में, बासी मांगे खा लेबे। अरे वो ओतका धुले में आहूँ ना, त अइसे तरिया खाल्हे डोली देख के जल्दी आवत हूँ। देख भैया, मैं तोर संग में खेत आहूँ ना, त तोर संग में घर जाहूँ गा। तहूँ हाथ कर डरेगा। त अइसे काम कर, एक रुख छान दे बइठ जा, मैं तरिया खाल्हे डोली देख के आवत हूँ ना, दोनों भाई जल्दी जाबो घर। नहीं, मैं बइठे देख के तन दोनों झन जाबो संग। हाँ, हाँ, हाँ। भैया, तबीयत पानी ठीक हे नहीं गा? नहीं, काबर मोला डाउट जाथे ना फेर। ए पार्वती। काय दीदी? जा बहिनी तरिया ले खेप पानी लिया, मैं तोर हाथ ले आगी बार के रखे हूँ। दीदी, तैं मोर हाथ ले काबर आगी बारबे या? जात हूँ मैं जल्दी तरिया ले पानी लाहूँ, सुग्घर आगी जलाहूँ, सुंदर अकन रांध गढ़ के तुमला खाए बर दूहूँ दीदी। नहीं पार्वती, अइसन बात तो बहिनी, सुग्घर तैं पानी लाबे, मैं रांध गढ़ के रखे रहूँ, त दूनों बहिनी खेत जाबो। अइसे का? हाँ। हाँ दीदी, जात हूँ मैं जल्दी पानी ले आत हूँ दीदी। ले जा पार्वती। बड़ी माँ। का चंपा? बड़ी माँ, मैं स्कूल जाए बर तैयार हो गेंव बड़ी माँ, मोला जोर से भूख लगत हे बड़ी माँ। तोला भूख लगत हे बेटी? हाँ बड़ी माँ। ले खा ले चंपा। ले पावती हावो खाना ला। खा ले चंपा। लोरी गा के चंपा मैं खवावत हावो खाना ला। लोरी गा के चंपा मैं खवावत हावो खाना ला। तोरे नइ खाए ले बेटी दुखी होही मोला। तोरे नइ खाए ले खा ले चंपा। दुखी होही मोला। खा ले बेटी खा ले। रानी बेटी खा ले। बड़ी तोर खवावती हवो, चंपा बेटी खा ले। दाई तोर खवावती हवो, चंपा बेटी खा ले। बड़ी माँ। का चंपा? अउ बड़े पापा कहाँ गे बड़ी माँ? ओ खेत गे। अउ पापा ह बड़ी माँ? ओ खेत गे बेटी। अउ माँ कहाँ गे बड़ी माँ? ओ पानी गे चंपा। बड़ी माँ। हाँ। बड़े पापा त मैं बिल खेत लेगहूँ कहत रहे ना बड़ी माँ। अब्बड़ के घाम करत बेटी, त लइका जादूगर मसन कहाँ जाबे हो? मैं नहीं बड़ी माँ, मैं बिल खेत जाहूँ, मैं स्कूल नहीं जाऊँ। ले नो, ए लइका ल मैं कइसे ढंग के समझाओं तइसे लगथे। ए चंपा, आज मैं खाना धर के जाहूँ, त मोर संग चल दे बेटी, चला। ते लेगहूँ लेगहूँ कहिथस, नइ लेगस बड़ी माँ। अरे लेगहूँ बेटी, आवो आज। लेगबे ना बड़ी माँ? हाँ चंपा। बड़ी माँ। हाँ। ते मोला बड़ मया करथस ना बड़ी माँ? काबर मया नइ करँव चंपा? ए बेटी, तोरे भरोसा में घर में बैठ के खात हूँ, एक कन खेत खार डहर कमाए बर नइ जात हूँ, त तोर बर मया नइ करँव चंपा? तू कितनी अच्छी हाँ, बेटी। तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है, ओ माँ। हाँ, चंपा। ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। बड़ी माँ। का चंपा? मोर स्कूल जाए के समय होगे बड़ी माँ। हाँ बेटी, अउ जल्दी से आ जाबे। कोई लइका मन सन गली डहर खेले बर मत भुलाबे चंपा। एकन तो खेल के आहूँ बड़ी माँ। अउ जल्दी से आ जाबे बेटी। का साग रांधे परोसिन, जी हर मोर ललचावथे। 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 भूंजे बारी गोंदली के, भूंजे बारी गोंदली के सुरता रहि रहि आवथे। का साग रांधे परोसिन, जी हर मोर ललचावथे। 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 चल दई, महूँ ओते से गगरा धर के मैं पानी जावत हवँ। कोन जान, ई भैया मिलही का नहीं मिलही ते। चल या, मोर दीदी मोला पानी लाबे केहे हे, जाथँव मैं तरिया जाहूँ जल्दी। आई, ए पार्वती। काय दीदी? कहाँ जाथस या? मैं एदे तरिया पानी बर जावत हँव दीदी। ए सुन बहिनी, हाँ। महूँ सोचत रहेंव, अते जन गगरा धर के जावत हवँ। कोन जनी भैया मिलही का नहीं मिलही कहत रहेंव बहिनी, बने भेंट होगिस या। दीदी, अतिक बड़ बस्ती हे वो, काकरो घर के बहू बेटी तरिया नंदिया म रहेच रथे या। आई, ले चल जाबो या। ले चल दीदी। ले चल बहिनी। ले चल या। ले चल या। आई, ए पार्वती। काय दीदी? ए सुनत हस या? हाँ। यदि तैं मिल जतस ना, त मैं अपन घर के सारी दुख ला गोठिया लेथों, मोला बने लगथे बहिनी। सही बात हे दीदी। मैं घर में रहिथों ना, मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। काबर रोथस दीदी? का करबे या? हाँ। मैं घर में रहिथों ना, मोला लोग लइका के मारे मोर गोट्टा नहीं बहिनी। हाँ दीदी। यदि निकल जाता त निकली जाता या। मैं घर में रहिथों, मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। झन रो दीदी। चुप दीदी, चुप हो, काबर रोथस, चुप। तैं मोला छोड़ी के कहाँ चला दिए जोड़ी, तोरा बिना मोला सोना सोना लागत हवय राजा। ये नाना नाना लोग लइका ला मोरा गरा में फांसी लगा के कहाँ चला दिए जोड़ी। ए दई। तोर बिना मोला भुकुर भुकुर लागत हवय राजा। ले चुप दीदी। कोनो मेर फांसी लगा के मरि गे होबे जोड़ी। लांगर बरोबर ओरमे होबे राजा। कोनो मेर कुआं बउली में कूद के मरि गे होबे जोड़ी। टेटका मेचका बरोबर उफले होबे राजा। ले चुप दीदी, चुप हो। देवारी तिहार के दिन मुदरा हले जावत रेहे, कोहड़ा चोरावत रेहे जोड़ी। लावत रेहे, रांधत रेहे, खावत रेहे, तीन कड़ाही। ननद लइका ल मोर घर में फांसी लगा के कहाँ चल दिए जोड़ी। तोर बिना मोला भुकुर भुकुर लागत हवय राजा। ले चुप दीदी, चुप हो। तरिया नंदिया मत रोवा दीदी, चुप या। ले चुप, चुप। चुप दीदी, चुप हो। टार वो दीदी, तहूँ कइसे दई आहा दल कर हा वो। आई सुनत हस या? हाँ। परन दिन ना, हमन गुड्डू के बाबू सना बड़ झगरा होन बहिनी। आई घर मा तुमन मन अर मरी जावत हवा। ते तुमन गोंडर दई सोरियाहू ना, तुमन गोंडर दई ले 10 ठन नरियर लियाहू, 2 किलो सोंठ ले आबे, अउ 1 किलो घी लाबे केहेंव बहिनी, अइसनेच केहे या, अउ मैं कहींच नइ केहेंव। हाँ दीदी, वो तो सुंदर सुनता के बात ला केहे वो। बने सुनता के बात हे ना? हाँ। अइसनेच केहे या, अउ मैं कहींच नइ केहेंव। ताल मार लौड़ी धर लिसे, अउ मार चर्रा चर्रा समाइस रोगहा। ते कइसे अलकरहा गोठियाथस दीदी? अपन के पति हमेशा देवता के समान होथे या, अइसन रोगहा किरहा नइ पारय। अई सुनत हस या? हाँ। सुंदर प्रेम करथे, सुंदर मया करथे, ते जोड़ी ना ए देवता के समान या, ई मारथे ना ते राक्षस के समान बहिनी। दीदी, उकर मारे के धरम हे वो, का होगे दू चार चटकन मार दिस त, अइसन रोगहा किरहा नइ कहाय दीदी। अई का करबे, आ कही परथन, बइठ के गोठियाबो पार्वती। खड़े खड़े ना मोला कइसे गरमासी लगथे बहिनी। लगत होही दीदी। अई, बइठ के गोठियाबो या। हाँ दीदी। बइठ के गोठियाबो बहिनी। हाँ दीदी। अई, बइठ के गोठियाबो या। हाँ दीदी, बइठ के गोठियाबो। अई बदरा दीदी, ए गघरा कइसे होही वो? अई, ए गघरा कहीं नइ होय वो। अई, ए पार्वती। काय दीदी? एक बात कहां या? एक बात किथस दीदी, तैं 10 बात कहा ना वो। अई, मैं तोला पूछां या। हाँ, हाँ। तहूं ना, ए बड़े घर के बेटी आस। अई, ए बड़े घर में आए हवस। किस्मत आय दीदी। ते तोला ना, अब्बड़ के दुख पाथे कथे बेरी गई मासी। हाँ, मैं तरिया नदिया जाथां, गली खोर में रेंगत रहिथां, सब गोठियाथे गई मासी। तोला ना, अब्बड़ के दुख पाथे कथे बेरी गई मासी। हाँ, टिकली बर, फुंदरी बर, इसनु बर, पाउडर बर, नवपालिश बर, फीता बर, लुगरा बर, पोलखर बर, चूरी बर, चाकी बर, खिनवा बर, बाला बर, इसनु बर। अब्बड़ के दुख पाथे कथे, हाँ, हाँ। ते मैं तोला कथंव, हाँ। तुंहर घर में कहींच के कमी नइ हे। हाँ दीदी, हमर घर में कहींच के कमी नइ हे वो। हाँ, तुंहर घर में कहींच के कमी नइ हे। तुंहर घर में चाउर दार, तुंहर घर में अरसी, बड़े बड़े घर दुआर, मुड़का वाले परछी बैरी। हाँ दीदी, ये दे बड़े बड़े घर दुआर अउ मुड़का वाले परछी वो। त ए दे तैं पानी आथस ना, हाँ, हाँ। त कोनो दिन चाउर ला बेच देथे, हाँ। कोनो दिन धान ला बेच देथे, कोनो दिन गहूं ल बेच देथे, कोनो दिन चना ल बेच देथे। अउ तैं नइ बेचते ना, हाँ, हाँ। ते तैं मोर घर में ले आते, मैं बेच के ना, मैं तोर पइसा दे देतेंव। त आनी बानी मा टिकली, फुंदरी, इसनु, पाउडर, नवपालिश, फीता, लुगरा, पोलखा लेते कहत रहेंव या। सी दीदी, ये गोठ ला तैं कहाँ सुनथस वो? सरी चीज के पूर्ति ल हमर जेठ जेठानी मन लानत हे। जइसन अपन पहिरत हे, वइसन हमला पहिरावत हे, जइसन अपन खावत हे, वइसन हमला खवावत हे। अउ खंगे बड़े हमला 2 रुपया, 4 रुपया देतेच रथे दीदी। अई सुनत हस या? हाँ। अपन घर के ना जेठ जेठानी मन 2 रुपया, 4 रुपया देथे, हम का होथे बैरी? ले, हमू रेहेन उसने देरानी जेठानी वाली। अई, तुमन के देरानी जेठानी दीदी? अई, हमन पांच झन होथन या। अई, वह पांच झन वो? हाँ। दीदी तैं बड़े हस का वो? अई, मिहत बड़े और बैरी। हाँ। ते मैं ना कोनो दिन चाउर ला बेच दां, हाँ। कोनो दिन धान ला बेच दां, कोनो दिन गहूं ल बेच दां, कोनो दिन चना ल बेच दां। हाँ, हाँ। एक दिन कहींच नइ मिलिस ना, हाँ। बीजहा उरिद ला बेच देंव बैरी गई मासी। ते मैं तोला कथंव या, हाँ। तैं नइ बेचते ना, ते तैं मोर घर में ले आते, मैं बेच के ना, मैं तोर पइसा दे देतेंव। त आनी बानी मा टिकली, फुंदरी, इसनु, पाउडर, नवपालिश, फीता, लुगरा, पोलखा लेते, देते, खाते, पीते, लइका देते, सियान देते, अरोसी देते, परोसी देते, आरा देते, पारा, तोरे बर कहत हंव, मर जा, सिरा जा, जाओ ढार बर। ये दे अतना दिन होगे घर म आए वो, एक लइका के महतारी हो गेंव, आज ले एक ठक टिकली बर मैं दुख तकलीफ नइ पाहूं, त मैं 5 कट्ठा चांवल ला का चीज बर बेचहूं अउ काकर बर बेचहूं? ए घर म तो एक झन मोर चंपा बेटी खवइया हे। दीदी, मैं चांवल नइ बेचंव या। ऐ, ए पार्वती। का दीदी? ए बात ला ना, तैं काकरो तीर झन गोठियाबे या। मैं ना राहत का कहिथे कि के, अइसने खेल मजाक लगांव, झन गोठियाबे या। दीदी, अतना दिन होगे वो तोर संग दुख सुख के बात ले गोठियाथन, त कहीं बात ला मैं कोनो मेर गोठियाहूं? आई, नइ केहेस या, नइ केहेस, गई माँ से नइ केहे हा। त मैं जानथंव दीदी, ये खेल मजाक ला। आई, ले उठा या, आई, पार्वती। दीदी। दिल लगा के उठाबे बहिनी। आओ दीदी। दिल लगा के उठाबे बहिनी। आओ। देखना तो अपना वो चिक्कन ला उघार। टार वो, हर दस थोड़ दस रे बैरी, हमर कन्हा मा लप ले करिस हे। अब्बड़ लूसी हस वो दीदी टार। दिल लगा के उठाबे आ। ले दीदी, ले। अपन मार हर दस छोड़ी। देख गगरा ले आ। हाँ दीदी। आई, ले मैं जात हंव, आय। हाँ। ए ओ, हाँ। तोर घर में कोन हे? हमर घर में हाँ। चंपा के बड़े बाबू अउ ओकर बाबू ओ दे खेत डहर गिस हे। दीदी, घर में आगी बारे हे। आई, सोनबती हवय का? हाँ। जात हे, मैं तुम्हर घर डहर बइठ लूँ, त अपन घर डहर जाहूँ। का बात? ए दे निकल जाता त निकली जाता बहिनी। मैं घर में रहिथंव ना, मोला लोग लइका के मारे में टरे नइ मिले वो। आई, के झन हे लोग लइका दीदी? आई, मोर पांच झन टूरा टूरा हे बहिनी। आई, वह पांच झन वो? हाँ। दीदी, ए दारी तोला दू झन जांवर जिया नोनीच नोनी दिही वो। महू लगथे वो, अब ए दे नहीं, मैं पांच छह झन जांवर जिया टूरी हूँ तइसे लगथे रे बहिनी। ले जात हंव या। आई, ए सोनबती। आई, कोन आस वो? आई, मैं बदरा वो सोनबती। आई, बदरा दीदी आस? हाँ। चला दीदी, खटर बइठ। आई, काय बुता करत हस या? ये लकर धकर भात ला पसात रहेंव दीदी। का साग रांधे हस वो? आई, मछरी ताय दीदी। आई हाय, तुंहरे घर के साग बने रे बैरी। आई, तुंहर घर दीदी? आई, हमर घर साग ला तैं झन पूछ या। आई, कहूँ मैं मजाक ले रांधतेंव दीदी, जुच्छा थोरे खात हंव दई। आई, हमर घर के साग ला केहे ना, तरिया के तीन टोंक, कुआं के पचरी, हमर घर पचपचा भांटा साग, तुंहर घर मछरी रे बैरी। ईमान से दीदी मछरी वो? आई, दू फर देबे बहिनी। आई, दू फर कथस दीदी, एक कटोरी लग जाबे न वो। मोला ना, अइसन शरीर में ना, मोला मछरी साग बर कट, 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 कट लगथे या। लगत होही दीदी। का करबे, अब बइठे गोठियाबो। हाँ दीदी। खड़े खड़े ना, मोला कइसे गरमासी लगथे सोनबती। लगत होही दीदी। बइठ के गोठियाबो न बहिनी। हाँ दीदी, बइठ के गोठियाबो। बइठ के बइठ के गोठियाबो दई। हाँ, बइठ के गोठियाबो रे बाबा। आई, ए सोनबती। का दीदी? एक बात कहां या? आई, एक ठन बात कथस दीदी, ते कई ठन बात गोठिया ना हो। आई, मैं तोला पूछथंव या। तुंहर घर में कहीं के कमी नइ हे? हमर घर में कहीं के कमी नहीं दीदी। हाँ, तुंहर घर में ना चाय पत्ती हे, शक्कर हे, स्नो हे, पाउडर हे, नपालिस हे, फीता हे, लुगरा हे, पोलकर हे, चूरी हे, चाकी, खिनवा हे, बाला स्नो हे। सब चीज हे। कहीं के कमी नइ हे? कहीं के कमी नहीं दीदी। ता तैं 5 कट्ठा चाउर ला वो पार्वती ती दुकान में काबर भेजवाहस वो? आई, त कइसे गोठियाथस दीदी? पार्वती घर में सरी चीज के पूर्ति ल हम करत हन दीदी, ओ काबर चाउर ला लेगही वो? गई माँ से बहिनी, 5 कट्ठा चाउर ला ना पार्वती दुकान में लेके बेचिस रे बैरी। तर दीदी, पार्वती ले घर में आए 10 साल होगे दीदी, बहिरी चीज ला भीतरी में लाथे, भीतरी चीज ला बहिरी में निकाले दीदी, ते हमर घर में झगड़ा बस तोर खुला, तर तोर खटिया रेंगे। गई माँ से बहिनी, दुबराज धान के चाउर रट रट ले देखे मोर आँखी से आंसू चू गे। दुबराज धान के चाउर रे? हाँ। अब इही चाउर ला खात हन दीदी। आई, वो चाउर ताय रे बैरी। आई? लेके बेचिस वो, रट रट ले, मैं देख मोला किच्च ले लग गया। आई, काकर दुकान में बेचिस दीदी? आई, वो दुकान में लेके बेचिस वो। आई, काकर दुकान में? आई, त मैं दुकान वाले कइसे नाम लुहूं वो? ओला मैं कुरा ससुर मानथंव रे बैरी। आई, ओकर बाई ल थोरे मानत होबे दीदी। आई, मैं तो ओकर बाई ल मामी सास मानथंव। आई, त कइसे उल्टा पुल्टा नता मानथस दीदी? ओला ना, मैं बिहाता दार के नता मानथंव या। अउ आगे रे वो? हाँ। आई दीदी, काकर दुकान बेचिस वो? आई, वो भारत साहू के वो। ले ना दीदी, ओकर मुंह म आगी लगावत हे, काबर झोंकत होही कथंव आय। उसन बहू बेटी मन ला बिगाड़थे दीदी, हाँ। हाँ, तैं कमा कमा के, तैं बहिरी के तैं भीतरी म लाय, अउ भीतरी के रोज के लेग लेग के बेचथे पार्वती चाउर ला, अइसने बनथे? त मैं कइसे कर कथंव दीदी? अउ कहाँ गे पार्वती वो? पानी गे 1 घंटा होगे वो। हाँ, वो पार्वती कोई पानी लाही ना, त वो मार के निकाल देबे, ओला 1 मिनट झन रखबे। हाँ दीदी। हाँ, तैं मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बनही बहिनी। हाँ दीदी, मैं तोरेच बात ला मानहूँ। मोर जुग जुग ले, मोर जुग जुग ले। हाँ दीदी। आई, ले उठा बहिनी। हाँ दीदी। दिल लगा के उठाबे सोनबती। ले दीदी। दिल लगा। ले दीदी। देख गगरा ले आ। आई, ले मैं जात हंव, आय? हाँ। हाँ, देख के, ओ पार बती कोई पानी लाही ना, त ओला मार के निकाल देबे, ओला 1 मिनट झन रखबे। हाँ दीदी, तुरंत मार के निकालहूँ, हाँ। हाँ, तैं मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बनही बहिनी। हाँ दीदी, मैं तोरेच बात ला मानहूँ, मोर जुग जुग ले, जुग जुग ले, जुग जुग ले। हाँ दीदी। हाँ, ए बने काम के बिगड़इया, अउ ए बिगड़े काम के बनइया। मोर नाम हे बदरा, धर के जाथंव मैं पानी गगरा, घर घर करथंव मैं झगरा, गली खोर में कचरा, अउ मोला कथे चुगलहीन बदरा, चुगलहीन बदरा। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा मोरे नाम हे आ। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा तोरे नाम हे आ। ए आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा मोरे नाम हे आ। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा तोरे नाम हे। ए घर घर में हाँ बइठे ला जाथंव, चारी चुगली मैं गोठियाथंव। घर घर में हाँ बइठे ला जाथंव, चारी चुगली मैं गोठियाथंव। सुनता उंकर मैं हा टोनाथंव, इही मोरे काम दाई वो। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा तोरे नाम हे आ। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा तोरे नाम हे आ। चल या, मोर दीदी मोर रस्ता देखत होही। पार्वती अब्बड़ बेर होगे पानी गे हे, कइसे नइ आत हे कहिके। मोरे असन सब बहिनी मन ला जेठ जेठानी मिलय वो। मोर बर अब्बड़ मया करथे या। हलेक मोर जेठानी ए, फेर पाट के बहिनी बरोबर मया करथे। चल मैं जाथों, जल्दी घर जाहूँ। दीदी। का हो गे? ए दे दीदी, मैं पानी ले आ गेंव दीदी। पानी लागेस? हाँ। पानी लागे त बने करेस, भुइयां मड़ा दे, नहीं त मुड़ी मड़ा दे। दीदी, आन दिन आ दीदी, सुंदर हंस के बोलत रहे, गोठियात रहे दीदी, आज कइसे करू करू बोलथस दीदी? हाँ, ते पानी लागेस, त मैं तोर आरती उतारंव। दीदी, ये तुंहर मन के सुंदर आरती उतारे के, अउ ये पांव परे के मोर धरम हे दीदी। पार्वती, हाँ। ए घर में सोरा सिंगार पूर्ति हम करत हन। ओला गांव बस्ती सबो जानत हे दीदी। पार्वती, तोरे घर में का चीज के कमी पड़त होही? पांच गाड़ा चाउर धर के दुकान बेचथस, पांच गाड़ा चाउर धर के दुकान बेचथस, अइसने बनथे का ओ? दीदी, ये घर में अइसे मोर बर का चीज के कमी हे दीदी, त मैं पांच कट्ठा चावल बेचहूं। हाँ, दीदी। ते नहीं बेचत हस, त मैं बेचत हंव। जा सीधा जल्दी। नहीं दीदी। ये पहले कर। वाह दीदी, आज तैं जइसन खावत हस दीदी, वइसन मोला खवावत हस। तैं जइसन पहिरत हस दीदी, वइसन मोला पहिरावत हस। अइसे मोर बर का कमी दीदी, त मैं चावल बेचहूं दीदी। हाँ पार्वती, मैं जइसन खात हंव तइसन तोला खवात रहेंव, मैं जइसन पहिरत हंव तइसन तोला पहिनात रहेंव। मोर छोटे बहिनी के सोरा सिंगार पूर्ति करत हंव हत्यारिन, ते मोर घर में चोरी करथस, जा तो दुनिया में निकल जा, सिरा। नहीं दीदी। भाग जा। ओ, भाग जा। वाह दीदी, आज ये घर में मोला दुलौरिन बहिनी बना के राखे दीदी। राखे ना पार्वती, सोरा सिंगार पूर्ति करत हंव हत्यारिन। आज तैं ये दुलौरिन बहिनी के बारा गति करत हस। मैं काबर कथों, तैं मोर घर के बारा गति कर। नहीं, दीदी। हट जा। तोरे दुलौरी। हाँ, रखे रहो हत्यारिन दुलौरी बना के। बहिनिया दीदी। जा, जा, सिरा जा। तोरे गरीबी न बहिनी। हाँ, रख ना पार्वती, रख के गंजवा तो तोर खर्चा देंगे। तोरे दुलौरी। जा, जा, सिरा जा, जा। तोरे दुलौरी न बहिनिया दीदी, तोरे रख ना पार्वती, दुलौरी बना खर्चा रे। तोरे दुलौरी न बहिनिया दीदी, तोरे गरीबी न बहिनी। तोरे दुलौरी न बहिनिया दीदी, तोरे गरीबी न बहिनिया दीदी, तोरे दुलौरी न बहिनिया दीदी, तोरे दुलौरी। हाँ, जा, जा, सिरा जा। बहिनिया दीदी, तोरे गरीबी न बहिनिया दीदी, तोरे दुलौरी न बहिनिया। कोरा मा मोला ले ले ओ, तोरे दुलौरी न बहिनिया। मैं तुमन ला छोड़ के कहाँ जाहूँ दीदी? आज ये घर में एक झन मोर चंपा बेटी खवैया हे दीदी। हाँ पार्वती, एक झन खवैया के तो संसो रहतिस, चल धर के दुकान, वो दुकान में बेचते हत्यारिन, आ जाके ताके से दरवाजा में, अउ अब तोर हड्डी पट्टी तोड़ के बैठा। नहीं दीदी। वाह दीदी, आज तैं कोन जनम के बदला लेत हस दीदी? मोला चंपा के बाबू पूछही त मैं का जवाब दूं? चल गा, मैं खेत डाहर ला देखे बर उडार बैठ गया अउ शिव भाई रुख छांव बैठे, वो भूखा गे। ए शिव, ए शिव, कहाँ चल दिस गा? अरे ले, ले गा। तोर तो खेत घूमे के मारे, भूख के मारे मोर परान छूट जाही तइसे लगत हे। अरे मैं खेत ल देख के आत रहेंव भाई, वो पड़ोसी भैया घलो करिस अपन खेत ल देखे ला। वो कथे, "गो ना भैया, महूँ जाहूँ घर गा," अइसे किहिस। एक कन गोठियात बतात मेड़ में बैठ गे, यहाँ ते बेरा ढरक गे, तोर भौजी मोर पर खिसियाइस तेन लइका लेके खेत में भूख मार डरिस। चल जाबो जल्दी हटा। चल जल्दी। चल जल्दी आ। ए सोनबती, ए सोनबती। तैं काबर कुकुर बर चिल्लात हवे? हव, मैं कुकुर बरोबर चिल्लात हंव, मैं कुकुर हंव, तोला चाबिहां ना त बिख लेके मर जाबे। हव, काबर 18 नखिया कुकुर में बिख नइ रहे, 20 नखिया कुकुर में बिख रथे। भैया 20 नखिया कुकुर हे, अब चाबही त मरबे नहीं बस, झाल करत हे। अरे इलाज का होगे गा, मार बगिया से मार बोलत हे कुकुर मुकुर कहत हे। आन दिन बने आज सुन लाग भोजन खवा आज कुकुर मुकुर कहत हे। मैं तो अभी भाषण नहीं सुनाऊं, मोला लगत हे जोर से भूख, घर में खाना चुर चुर हे। चुर गे। चुर गे त हमला पानी तो खाए बर दे। ए पानी। वाह भगवान, काय भूत सवार हो गे, तरमीर तरमीर लोटा पटक के पानी देवत। ए शिव भाई, का होगे? चल तो गोड़ हाथ धो। कइसे करबो? खाए बर बोलबो, आज तो भौजी बफल गे आज रे। अरे भूख के मारे परान ह छूटत हे अउ तोर गोड़ हाथ धोवई सूझे। ला भौजी दे खाए बर, जोर से भूख लगत हे वो। त गोड़ हाथ ले धो ले रे भाई। अरे नहीं लगे ला, बइठ ना गा। ला दे खाए बर देबो। ए ले। वाह भगवान, भोजन ल घलो पटक के देथे गा, काय तरमनी धरे भगवान जाने आज। काली कढ़ी सागे। भाई बर घलोक लावो। अरे शिव बर घलोक लाय ना वो। एकर कान सुने भैरी का रे? अरे, तेहा काबर चिल्लात हस गा? मैं ह जान डरे हंव। काला? आज हमर गांव में का होवत हे? मतराही मानत हन। मतराही नहीं गा, मातर। ले मतराही मातर के। अउ नाचा होवत हे। हाँ, हाँ। तब परोसी भैया ल जानथस? कोन ला? ईश्वर साहू ल गा। तब ओला नहीं जानहूं गा। उकर घर नंगत झन सगा हे। अरे। त उकर घर ना थारी ह कम पड़िस होही, हाँ, हाँ, त हाँ। हमर घर के थारी ल मांग के लेगे हे। हाँ। अभी हमर घर एको ठन थारी नहीं हे, त का मैं खाए बर दिही कथों गा? आधे दर सब बात तिही जान डरथस, हमर घर थारी हे कि नहीं तेला। शिव भाई, आज हमर घर थारी नहीं, चल कोई बात नहीं, एक ठन थारी में खा लेथन। महूं चला खात रे हा। शिव भाई, ए भाई के खाना ना भाई, भाई के प्रेम हे। आज भगवान हमर भाई के प्रेम सुंदर रखे तो ओकर थाली में खाए के मौका लगिस भाई। वइसने टाइप के बस्ती वाले भाई मन के प्रेम सुंदर भगवान सदा दिन रखे, वो मन एक ठन थाली में खाए गा। हाँ ना गा। ओ, ठंडा होत गा। ओहो, कति गांव भर के प्रेम रखे हत्यारा। अरे तोर भाई घर में बैठा रे, चल देखा, चल। वाह रे बेईमानी, आज मोर नजर के सामने में का देखत हंव? आज मोर भाई खास सजा झटके तो बेईमानी, वो दिन के सुरता भुला गे। जे दिन मोर घर में तोला लाय, तोला उही दिन के मोर भाई नदान हे, छोटे बच्चा हे। आज ये मतारी के सुख जानिस ना बाप के सुख जानिस। आज ये बच्चा ला मैं तोर कोरा में डालत हंव, चाहे ते देवर मानस, चाहे बेटा मानस के हंव। आज बेटा समझ के अपन गोद में बैठा के खाना खवाय, लोरी गाय के सुवाय। आज छोटे के रात बड़े करे, घाम के छाय में लायस, पढ़ायस लिखायस, बर करेस, बिहाव करेस। आज वो लइका तोला महतारी समझिस, अउ ते ओला बेटा समझेस। अब आज तो ओकर खास 17 झटका बेईमानी, काय से हमर भाई गलती करिस, ओकर खाते 17 झटका थस। ओला ओकर बाई दिही। ओकर बाई दिही? हाँ। का बात हे भौजी? जा तोर बाई पूछ। भौजी, आज तक से कहीं बात ला मैं पार्वती ल नहीं पूछे भौजी, ये बात ला तोला बताए लगही भौजी। अच्छा मैं बताओं बाबू। हाँ भौजी। सुन बाबू, पार्वती घर में सोलह सिंगार पूर्ति हम करत हन। ओला तो गांव बस्ती सबो जानत हे भौजी। पार्वती ले घर में का चीज के कमी पड़त होही? पांच कड़ा चौधर के दुकान में जाथे, पांच कड़ा चौधर के दुकान में जाथे, अइसे बनथे का? अरे, ये चाउर बेचे मोर घर में नवा बात होथे। पांच कड़ा चाउर ओकर दुकान बेची, ओकर दुकान बेची, तैं बेचत देखे, चाउर ल पकड़े त लाग देखा ना चावल मोला। मैं गया दुकान में, त दुकान बंद करके कौखन नहा बस सिरा। अरे वो सिरागे, सिरागे, मैं तो जिंदा हूँ, लागे चावल ल दिखाना। आज वो निकलथे फोकटे फोकट आप लोग लगाथस, वो चावल के चोरी नहीं करा लिखा। बोले बेचे, मैं बेचे। अरे तहूँ नहीं बेचे हस। भैया, हो सकथे पार्वती काकरो बुध में आए के बाद पांच कट्ठा चावल ल लेके बेच दिस होही गा, ओ गलती कर दिस होही। कम से कम एक कनिक जाके पार्वती ल पूछ लेथों भैया। वाह शिव भाई, तहूँ एकर बुध में आ गेस। आज ये बात ला बोल देते, बोल देते, लेकिन ये बात तोला नहीं बोलना से। आज बहू के ऊपर में तोला विश्वास नहीं है, जाके पूछ, जा पूछबे। शिव भाई, आज बहू ले घर में आज 10 साल हो गए, एक लइका के महतारी हो गए, बहिनी में सरक काली पे घर में से घर के बहिनी निकल, आज वो चोरी करही। आज मोर घर में बहू बन के जरूर आए वो लइका शिव भाई, लेकिन वो लइका ला अपन बेटी के दर्ज दे के रखे हूँ। गोड़ के नख से लेकर सिर तक के सारी सिंगार हम करथन। काहे से कमी पड़ी, वो चोरी करही। अउ ते कहत जाके भैया हे कन जाके पूछ जा, तोला विश्वास नहीं शिव भाई बहू के ऊपर, तोला जाके पूछ ले, लेकिन बहू के ऊपर मोला पक्का विश्वास है कि चावल के चोरी नहीं करे, नहीं करे, नहीं करे। आज सुंदर के घर में दुर्मत लागना, ये खड़ा करत हे, तोर दुर्मत खड़ा कर कुछ नहीं हो मोर। दुनिया बाइले मोर घर आ होई गा। अउ आ मोर पाछू पाछू। हाँ, तोला लाज लगत हे, ते पछवा दे, मैं हाँ, आज बस मोर लाज लगत आगो कर। हाँ, हाँ। अरे गांव में बहू बेटी सब कर आज बेईमानी में तोरे जैसा, तोरे जैसा। हाँ, वो कह देने कितना है, मोर देरानी न है वो, मोर बहिनी, मोर बहिनी, मोर देवर न है वो, मोर बेटा, अब तोला का हो गए रे दुश्मन? लगाहूँ कपाल ठेंसा तो कदे छोड़ाथे थे। ए पार्वती, ए पार्वती! काय चंपक बाबू? काय चंपक के बाबू? पार्वती, आजकल नवा नवा बात सुनत हों पार्वती। का नवा नवा बात किथो चंपक बाबू? पार्वती, आज मोर घर में तोला 10 साल होगे पार्वती, एक लइका के महतारी होगेस पार्वती। ये गांव में तोर नाम सुने रहेंव, लेकिन बदनाम नहीं सुने पार्वती। का बदनाम किथो चंपक बाबू? पार्वती, आज तोर सोला सिंगार पूर्ति करइया मोर बड़े भैया, मोर बड़े भौजी हवे, लेकिन तोला अइसे का चीज के कमी पड़िस? त 5 कट्ठा चावल ओ दुकान बेचस, 5 कट्ठा चावल ओ दुकान बेचस, अइसे बनते रह। नहीं। आज गोड़ के नख से लेकर सिर तक सिंगार पूर्ति तुमन लानत हो चंपक बाबू। अउ मोर बर का कमी ते मैं चावल बेचहूं? ये घर के चावल तैं नहीं बेचस, त का ये घर के चावल ला मोर ममता के देवइया मोर महतारी, मोर भौजी लेके बेचिस रे? आज ये घर में एक झन हमर चंपा बेटी खवैया हे चंपक बाबू। मैं काकर बर वो चावल बेचहूं चंपा? आज तोला ससुर तीसरा पाप नहीं, मोर घर में मोर छोटे से चंपा बेटी खवैया कहिके, त 5 कट्ठा चावल ला वो दुकान में लेके ले बेचे। चाहे तैं मोला कुटी कुटी काट ले, चाहे मार ले चंपक बाबू, चाहे मोला मार, चाहे तैं निकाल, घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाहूँ? घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ? अरे पापलेन, ए घर ला छोड़ के कहाँ जाहूँ कथस? अरे कोई दुनिया में निकल जा, कोनो मेर जाके फांसी डोरी लगा के मर जा। अरे पापलेन, तोर जैसे नारी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना ठीक है। अरे। घर ले राजा तोर, घर ले राजा तोर। घर ले राजा तोर, घर ले राजा तोर। चाहे मोला मार, चाहे दैनिक, चाहे मोला मार, चाहे दैनिक, घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाऊँ? घर ला छोड़ के मैं हा जिया बिनु देह, नदी बिनु पानी, तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी। एक ही धर्म, एक ही व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। अरे बाप रे, आज के बाद तोर मोर रिश्ता खतम रे हत्यारिन। आज ये अभागिन ऊपर तोला विश्वास नहीं है चंपक? हाँ पार्वती, मोला तोर ऊपर कोई विश्वास नहीं रे पापिन। कान खोल के सुन ले चंपक बाबू, वो 5 काठा चावल बहुत दूर के बात है। अगर मैं ये घर के एक बीजा चावल बेचे होहूं, एक झन हमर चंपा बेटी तेकर कसम। सोनबती बदरा के गुद म, घर मया के झगरा मताइसे, बड़ दुखियारिन पार्वती ह, लइका के किरिया खाइसे। वाह पार्वती, आज हमर एक झन चंपा बेटी तेकर तैं कसम खा गेस पार्वती। दूध ह दूध रथे, पानी ह पानी रथे पार्वती। हो सकथे मोर ममता के देवइया, मोर महतारी, मोर भौजी ह कहूँ तोर ऊपर जबरदस्ती आरोप लगात होही। वो मोर ममता के देवइया, मोर महतारी, मोर भौजी हरे, ओकर मैं चरण छू के माफी मांग लेथों। तैं घर में रहा पार्वती। वाह भगवान, वाह रे बेईमानी। आज एक झन बच्चे तेकरो कसम ल खवा दिस गा, पर वो विश्वास नहीं, वो चावल बेचे से चावल बेचे। आज तो तैं आ ले रे, तो टांगिया म काट का। हाँ, ए मेरा सबे करम झंडिन बेईमानिन, आज तैं का करम में कमाए बेईमानिन। आज एक झन बच्चा के मुंह नहीं देखेस, आज मोर भाई के एक झन बच्चे ते कसम, बच्चे के कसम का, बच्चे के का बिगाड़ के, बच्चे के कसम। नहीं भैया, ये मोर ममता के देवइया, मोर महतारी, मोर भौजी ल तैं हाथ झन लगा भैया। ये तोर ममता के देवइया, तोर महतारी, तोर भौजी ल महतारी। अरे महतारी काला लगथे? अरे कौशल्या सन कथे महतारी। ये तो के कही? हाँ, चलो कथे रे, दू चार थप्पड़ लगा दे, सुधर जाए ला। दुश्मन ला महतारी मन, महतारी, महतारी कहाथे। भौजी, हो सकथे पार्वती काकरो बुद्धि में आए के बाद 5 काठा चावल लेग के बेच दिस होही, ओ गलती कर डरिस होही भौजी, ओकर डहर ले मैं माफी मांगत भौजी, मोला माफी दे दे भौजी। चोरी, चोरी कर बस चोरी, चल हट। मोर नाम हे बदरा दीदी, मोर नाम हे बदरा, मोर नाम हे बदरा दीदी, मोर नाम हे बदरा। मोर खातिर ओ मन बहिनी होवत झगड़ा। मोर खातिर ओ मन भैया होवत हे झगड़ा। गगरा उठा के देखो, पानी भरा के देखो, गगरा उठा के देखो, पानी भरा के देखो। क्या क्या करूं?